अरेबिया देशय् छपु लोक बाखं ज्वना वया। बाखंया नां खः छम्ह बुराम्ह माझी व लाखय्। थ्व बाखं 2022 सालय् रत्न पुस्तक भण्डारं पिकयातःगु विश्व लोककथा संग्रह खण्ड 1 पाखें भाय् हिला हयागु खः। थ्व सफूया विक्रम सम्वत् 2075 सालय् न्हूगु संस्करण पिहां वयाच्वंगु दु। बाखं सफूया संकलक करुणाकर वैद्य खः। न्यनादिसँ छम्ह बुराम्ह माझी व लाखय्। बाखं थथे न्ह्याइ। छगू देशय् छम्ह तसकं चीमिम्ह माझी दु। वइ कलाः व स्वम्ह मस्त दु। तसकं चीमि जूगुलिं इमि न्हिथं ल्हाः म्हुतु चूलाकेत तसकं हे तःधं। व बुराम्ह माझी छगू औचाइपुगु बानी दुगु जुयाच्वन। वं न्हिं प्यकः तक न्या लाः वनी। समुद्रय् जाल वांछ्वयाः गुलि न्या क्यन, उलि न्यां हे इमि ल्हाः म्हुतु चूलाकाच्वंगु खः। छन्हु सुथ न्हापा नं द्यः खिउँ खिउँ धाधां हे व न्या लायेत छेँनं पिहां वन। वं न्हिं न्हिं थें समुद्रय् जाल प्यन। प्यकः जाल प्यनं नं वइगु जालय् न्या मिकंसे छगू छगू वस्तु क्यनावल। न्हापां खुसिइ वइगु जालय् छम्ह सीम्ह गधा क्यनावल। निकःगु खुसिइ फिज्याक दुगु छगः टोकरी, स्वकःगु खुसिइ छगः तःग्वःगु ल्वहं व भुतुरु भुतुरु च्वंगु भ्यातनाः क्यन। दक्वसिबय् लिपतय् धाःसा म्हुतु तिनातःगु छगः लीयागु घः क्यनावल। लीयागु घः खनाः थुकी ला अवश्य नं लुँ व हेरा मोती थें ज्याःगु बहुमूल्य वस्तु दइ धकाः व लय्‌लय् ताल। व लय्‌लय् तायाः लीघःया म्हुतु चाय्‌काः स्वःबलय् दुने छुं हे मदु। तर पलख जाय्‌काः लीघलं छत्वाः हाक्वसि च्वंगु कुँ छम्ह ग्यानापुसे च्वंम्ह लाखय् जुयाः दं वल। व लाखय् नं व बुराम्ह माझीत धाल, हे मनू, द्यःत नापं ल्वाइपिं लाखय्, भूत प्रेत मध्ये छम्ह जि नं खः। द्यः नापं ल्वाइमि धकाः जितः मनूतय्‌सं थ्व घलय् दुछ्वयाः म्हुतु तिनाः जितः कुनातल। जि घलं पिहां वये धाःसां पिहां वये मफुत। यक्व कुतः यानाः नं पिहां वये मफुगुलिं जिं मनमनं सुनां जितः थ्व घलं पिकाइ, वइत यक्व यक्व सिरपाः बी धइगु मतिइ तया। तर जितः घलं पिकाइपिं सुं बहादुर छम्ह हे मवः। जि मनं तःधंगु ज्या मजूगुलिं जि तसकं तं पिहां वल। तमं मिखां मखनाः सुनानं जितः घलं पिकाल कि वइत स्यानाबी धकाः मतिइ तया। नापं जितः घलं पिकाइम्हय्‌सित व छु यानाः सी मास्ति वः धइगु वइके न्यनाः वं धाःथें यानाः स्यायेगु कबुल यानातयागु खः। उकिं का धाः मनू, छन्त जिं छु यानाः स्याःसा छन्त यः, छं गथे धाल अथे यानाः छन्त स्याये जिं। जालय् लीयागु घः क्यनावल धकाः लय्‌ताःम्ह बुराम्ह माझी ला लाखय्‌यागु खँ न्यनाः सुरुवालय् च्वचुलचुल वल। वइके छुं धायेगु ह्याः हे मन्त। व गन खः अन हे सं हे मसंसे दनाच्वंगु दनाच्वन तुं। पलख जाय्‌काः अजिकःयात द्यःपं धइगु उखान वइ लुमंसे वल। थःत नं द्यवं रक्षा याइ धइगु वइगु मनय् लुयावल। वं छतिं मगयासें लाखय्‌त धाल, ज्यू लाखय् भाजु, छं धाःगु खँ जिं पूवंके, तर छं जितः स्याये न्ह्यः जिं न्यनागु छगू न्ह्यसः लिसः खःखःगु कथं बीमाः। थुकी लिसः बीगु खः ला? माझीयागु खँ न्यनाः लाखय् नं धाल, ज्यू, जिं छं न्यंगु न्ह्यसःया खःखःगु लिसः बी। माझीं लाखय्‌त पाः फय्‌कल। लाखय् नं बिचाः मयासें ज्यू धकाः बचं बिल। लाखय् नं बचं बी धुंकाः माझीं न्यन, ए लाखय् भाजु, छ लीघलं पिहां वये न्ह्यः छ गन च्वनाच्वनागु? लाखय् नं लिसः बिल, जि ला लीघलय् दुने का। माझीं हानं धाल, जि ला पत्याः मजू, छ धात्थें लीघलय् दुने च्वनाच्वनागु खःसा गथे यानाः अन च्वनाच्वनागु छकः हानं च्वनाः क्यने फु ला? माझीया खँ न्यनाः लाखय् नं तं पिकाल। अले थथे च्वनाच्वनागु का, का स्व धयाः लाखय् न्हाचः थें हाक्वसि च्वंगु कुँत्याः जुयाः हानं घलय् दुहां वन। लाखय् लीघलय् दुहां वनीकथं माझीं काचाकाचां लीघःया म्हुतु तिनाः चुकः तयाबिल। अले धाल, ए मूर्खम्ह लाखय्, छ ला पास्याः मत्यंम्ह जुयाच्वन का। छ ला ग्रीक देशय् च्वंम्ह जुजुया महारोग लंका बीम्ह दुवान धाःम्ह फकिरयात छुं त्वहः हे मदय्‌क स्याःम्ह ग्रीकया जुजु थें ज्याःम्ह खनी। बुराम्ह माझीया खँ न्यनाः लीघलय् दुने लाःम्ह लाखय् नं ग्रीक देशय् च्वंम्ह महारोग जूम्ह पति जुजु व वइगु ल्वय् लंका बीम्ह दुवान फकिरयागु बाखं कं धकाः धाल। माझीं जुजु व दुवान फकिरयागु बाखं थथे कन। यक्व न्हापा ग्रीक देशय् छम्ह जुजु ऐश आरामपूर्वक देशय् राज यानाच्वन। वं थीथी तालं हाइस्वः ख्यनाः न्हि छ्यानाच्वन। वइत मगाःमचाः धइगु छुं हे मदु। छन्हु वइत महारोग जुल। देशय् च्वंपिं झाकिरी वैद्यत गुलि क्यन, तर भचा जक हे ल्वय् क्वलाःगु मखु। याना यानाथें नं मजुयाः ल्वय् भचा हे क्वमलाःगुलिं जुजु दिक्क जुयाः मसानय् वनाः थःगु महारोगी जूगु तुति छपा सीइगु दिपय् दिकाः च्वनाच्वन। छन्हु अन दुवान नांम्ह छम्ह बुराम्ह फकिर वल। वइके पुलांगु वास्तुशास्त्र आदिया ज्ञान व अनुभव दु। वं थ्व देशय् च्वंम्ह जुजुयात महारोग जूगु दु धइगु न्यंगुलिं थःम्हं उगु ल्वय् वासः याये धकाः वःगु जुयाच्वन। कन्हय् खुन्हु व फकिरं अन देशय् च्वंपिं वैद्यत बांबांलाःगु वसः फिनाः जुजुया ल्वय् वासः लाय्‌के धकाः लाय्‌कुलिइ वनाच्वंगु खन। थ्व दुवान फकिरं खंगुलिं व नं इपिं नाप हे लाय्‌कुलिइ वन। व जुजुया न्ह्यःने बाम्ह भेलुयाः ल्हाः निपाः ज्वजलपा यानाः धाल, महाराज, जिं छःपिनिगु ल्वय्‌या बारे न्यनाः जि थन वयागु खः। जिं सरकारया ल्वय् वासः यायेत ह्वःताः दःसा जिं वासः हे म्वाय्‌क सरकारया ल्वय् लंकाबी। दुवान फकिरयागु खँ न्यनाः जुजु तसकं लय्‌ताल। अले लय्‌लय्‌तायाः धाल, ए फकिरराज, यदि छं जिगु ल्वय् लंकाबिल धाःसा जिं छन्त जक मखु, छंगु न्हय्‌गू पुस्तायात गाक्क सिरपाः बियातये। अले छन्त नं जिं कल्याण पासा नालातये। थुलि खँ जुइ धुंकाः जुजुं गुबलय् वासः यायेगु धकाः दिं क्वःछित। दिं क्वःछिनाः फकिरयात बिदा बियाछ्वत। फकिर अनं वनाः छेँ छखा बालं काल। अन वं थःत माःमाःगु सामानत मुंकल। थुलि याये धुंकाः वं दुने फुसुलुगु छपु सिँयागु तुतां दय्‌कल। उगु फुसुलुगु तुतामय् जाय्‌क जडीबुडी व वासः तल। अले सिँयागु हे छगः भकुंग्वारा दय्‌कल। दुवान फकिरं वासः यायेगु दिं थ्यंकः वःबलय् जुजुयाथाय् वनाः बिन्ति यात, महाराज, थौं छःपिन्त वासः यायेगु दिं खः। सरकारं सल ब्वाकेगु ख्यलय् सल गयाः ब्वाकेमाः। अले थ्व भकुंग्वारायात थ्व तुतामं दादां सल ब्वाकेमाः। थथे यायेबलय् सरकारया महारोग च्वत्तुक हे लनी। तर सरकारं थथे म्हिते धुंकाः छगू ज्या यायेमाः। व छु धाःसां सल ब्वाकाः लिहां वये धुंकाः म्वःल्हुयाः द्यनेमाः। फकिरं धाःथें जुजुं याःबलय् जुजुया महारोग बुलुं क्वलना वन। जुजुया थःगु ल्वय् क्वलाःगुलिं तसकं लय्‌ताल। थःगु जीवनय् न्हूकथं वसन्त वः थें जुल। व थःगु बैठक क्वथां पिहां वयाः थः भारदारत नाप खँ ल्हाल्हां राजसभाय् च्वंगु सिंहासनय् फ्यतू वन। वं थःगु ल्वय् लंका ब्यूगुलिं लय्‌तायाः थाका मदयाः ल्वय् क्वलका ब्यूम्ह दुवान फकिरयात नं थःगु सिंहासन नापं च्वंगु मेचय् फ्यतुकाः वइत वइगु विद्याया बारे च्वछात। अले द्यःम्ह जाय्‌क फकिरयात साःसाः भिंभिं धयाः भ्वय् नकल। नापं वइत थीथी थिकेगु वस्तु देछा बियाः वइत लुधंक सिरपाः बियाः बिदा बियाछ्वत। जुजुं फकिर दुवानयात च्वछायाः उलिमछि देछा ब्यूगुलिं अन राजसभाय् छम्ह नुगः नःम्ह भारदार नं दुगु जुयाच्वन। वं फकिरयात च्वछाःगु स्वयां स्वये हे मफुत। वइ मनय् दुने दुने डाहा जुयावल। वं फकिरयात स्यंकेगु बिचाः यात। छन्हु जुजु राजसभाय् च्वनाच्वंबलय् व नुगः नःम्ह भारदारं जुजुया न्हाय्‌पनय् सुनां मताय्‌क स्वां पुल। सरकारं म्हमस्यूम्ह न्हूम्ह मनूत पत्याः यानाः वइत च्वछात, अले थिके थिकेगु देछा नं बियाछ्वत। जिं स्वयेबलय् व दुवान फकिरया मन बांलाः थें मच्वं। उकिं थुकिं लिपा बांमलाःगु लिच्वः लाये फु। व फकिर झी शत्रु देशया जासुस जुयाः वःगु नं जुइ फु। न्हापां ला थ्व खँ जुजुं पत्याः मयाः, भारदारया खँ पत्याः मयाः। वं थःगु ल्वय् क्वलका ब्यूगुलिं जुजु व खनाः लय्‌तायाच्वंगु खः। उम्ह भारदारं फकिरं कथि छपुं हे अपाय्‌सकं छाःगु ल्वय् क्वलाके फु धाःसा वं मेमेगु नं बांबांमलाःगु ज्या याये फु धकाः बिन्ति यात। वइ खँ न्यनाः जुजुया मनय् तिक्क मिन। वं फकिरया ज्याय् शंका यात। छन्हु धाधां निन्हु धाधां जुजुया फकिरप्रति नकारात्मक बिचारं हाकया हल। जुजुया मनया खँ थुइकाः नुगः हाकूम्ह भारदारं धाल, सरकार, व फकिर दुवान लाय्‌कुलिइ दुहां वय्‌कथं न्यनेकने हे मयासें वइत चनक्क पालेमाः। अथे याये फत धाःसा वइपाखें सरकारयात लिपा गुकथं नं हानि नोक्सानी जुइ मखु। थ्व खँ न्यनाः जुजुया मनय् झन शंका दनावल। वं दुवान फकिरयात सःतके छ्वत। दुवान फकिर जुजुया उजंकथं लाय्‌कुलिइ जुजुया न्ह्यःने हाजिर जूवल। वइ ख्वाः खनेकथं जुजुया तमं मिखां मि पिहां वइ थें ह्याउँसे च्वन। अले तमं धाल, स्व फकिर, छ ला म्हुतु बांलाःसां बेक्क हे वा थाःम्ह खनी। छं जितः वासः याये धकाः शत्रुया जासुस जुयाः थन थनया गतिविधि अध्ययन याः वःम्ह खनी। छं जितः स्यायेगु ग्वसाः ग्वःसां छं जितः स्याये न्ह्यः हे जिं छन्त न्हापां स्यालां बी। थःम्हं म्हगसय् तक नं मखंगु जुजुया म्हुतुं न्यनाः फकिर दुवान तसकं क्वमिलु जुयाः थःगु छुं कथंया दोष मदु धइगु थीथी कथंया दसु बिल। वइगु अज्याःगु खँ न्यनाः जुजुयात छुं भचा हे लिच्वः मलाः। जुजुं व फकिरयात प्राणदण्ड बीगु खँ क्वःछित। जुजुया अज्याःगु पह खनाः फकिर दुवानं धाल, महाराज, छःपिन्सं जितः प्राणदण्ड बीगु क्वःछित, उकिं जि सी न्ह्यः जिं छःपिन्के छता खँ फ्वने। व छु धाःसां जितः स्याये न्ह्यः जि थः छेँय् छकः वनाः थः छेँय् च्वंपिं नापलाना वये। अले जिगु सम्पत्ति नं दान यानाः व थन हे लिहां वये। लिहां वयेबलय् जिं न्ह्याबलें धुकुतिइ तयाः पुजा याना तये ब्वःगु औचाइपुगु छगू सफू छःपिन्त उपहार ज्वना वये। फकिरयागु खँ न्यनाः जुजुं धाल, हे फकिर, धुकुतिइ तयाः पुजा याना तये ब्वःगु औचाइपुगु सफू धइगु छु गज्याःगु? छं छाय् औचाइपुगु सफू धइगु? जुजुया न्ह्यसः न्यनाः वं लिसः बिल, महाराज, छःपिन्सं जिगु छ्यं त्वाःल्हाये धुंकाः जिगु छ्यं उगु औचाइपुगु सफूया खवय् ति। थुलि याये धुंकाः उकी च्वंगु निज्वः स्वज्वः ब्वने धुंकाः छःपिन्सं छु छु न्यन उकिया लिसः जिगु छ्यनं बी। फकिरयागु थ्व खँ न्यनाः जुजुं सिपाइँतय्त वइगु ल्यूल्यू छ्वल। फकिर छेँय् थ्यने धुंकाः वइ यायेमाःगु दक्व ज्याखँ याये धुंकाः व औचाइपुगु सफू व छपाः किस्ति ज्वनाः जुजुथाय् वन। अले जुजुयात बिन्ति यात, महाराज, छःपिन्सं जिगु छ्यं पाले धुंकाः हि मवय्केत थ्व किस्ति जिगु छ्यं तयाः क्वतला ति। थथे यात धाःसा हि वइ मखु। अले थुलि याये धुंकाः छःपिनि छु छु न्यनेमाःगु खः दक्व न्यँ, जिगु छ्यं नं छगू छगू यानाः लिसः बिया हइ। थुलि खँ न्यने धुंकाः जुजुं फकिरं धाःथें वइ छ्यं पाय्के बिल। अले फकिरं धाधाथें यात। थुबलय् अन छगू घटना जुल। फकिरयागु छ्यनं मिखा प्वालाक्क कना हल। अले वं धाल, महाराज, आः सरकारं सफू ब्वनाः छु न्यनेमाःगु खः न्यना बिज्याहुँ। फकिरयागु छ्यनं थुलि धायेवं जुजुं सफू पुइकल। सफूया पौ प्यप्यपुनाच्वंगुलिं वं छपाः छपाः यानाः पौ पुइके मफयाः पतिनं म्हुतुइ च्वंगु ई भ्याः कयाः सफूया पौ पुइकल। तर जुजुं सफुतिइ छुं आखः मखंगुलिं सफुतिइ छुं आखः मदु धकाः फकिरया छ्यंयात धाल। छ्यं नं धयाहल जुजुयात, हानं सफू पुइका यंकि। जुजुं हानं पतिनं ई भ्याः कयाः सफू प्वपुइकल। पलख जाय्‌काः अन च्वनाच्वंम्ह व ध्वांम्ह जुजु अनं कुतुं वनाः सित। उगु सफूया पानाय् बिख इलातःगुलिं व हे बिषया कारणं जुजु सीगु जुयाच्वन। तर जुजु सी न्ह्यः वाथावाथा कनाच्वंबलय् फकिरया छेनं धयाहल, गुण म्ह मस्यूम्ह निर्दोष मनूतय्‌त छुं त्वः मदय्‌क दुःख बियाः स्याइम्ह अत्याचारीतय्‌गु थज्याःगु दुर्दशा जुयाः सी। थथे व बुराम्ह माझिं लाखायात ग्रीक जुजु फकिरया दुहां बाखं कने धुंकाः लिगः समुद्रय् वांछ्वये त्यन। उबलय् लाखाय् नं द्यःयाके प्रार्थना यानाः धाल, हे मनू, जितः समुद्रय् वांछ्वये मते। आःयात छकः छं जितः थ्व लिगलं पिहां वयेगु ह्वःताः बिल धाःसा जिं छन्त तसकं तःमिम्ह मनू यानाबी। लाखाया बिन्ति न्यनाः आःयात छकः म्वाःल धकाः वं लिगःया पुसा चाय्‌काः लाखायात पिकयाबिल। लिगलं पिहां वये खन, लाखाय् नं लिगलय् प्यंकाः समुद्रय् कुर्का छ्वल। लाखाया थज्याःगु पह खनाः बुराम्ह माझि सातु हे वनाः ग्यात, थ्वं ला जितः स्याइगु जुल धकाः ग्यात। वं बुराम्ह माझित थःगु जाल ज्वनाः जिगु ल्यूल्यू वा धकाः धाल। व जाल ज्वनाः लाखाया ल्यूल्यू वन। वं वं इपिं छगू पहाडया च्वकाय् थ्यन। अनं क्वहां वःबलय् इपिं छगू तःफाःगु ख्यलय् थ्यन। अन थ्यंकाः लाखाय् नं प्यखेरं पहाडं चाःहिउगु छगू पुखू क्यन। अले वं बुराम्ह माझित थःगु जाल अन वांछ्वयाः न्या ला धकाः धाल। लाखाय् नं धाःथें बुराम्ह माझिं धाय्‌लि जाल पुखुलिइ वांछ्वल। उबलय् जाल जाय्‌क थीथी रंगयापिं न्यात क्यनावल। उलिमछि न्यात छकलं क्यनावःगुलिं बुराम्ह माझि दंग जुयाः न्यात स्वयाच्वन। थुबलय् लाखाय् नं धाल, हे बुराम्ह माझि, छं थ्व न्यात थ्व देशया जुजुया लाय्‌कुलिइ यंकाः मी यंकि। जुजुं छन्त यक्व धिबा बियाः न्या न्याइ। छं हानं थन पुखुलिइ वयाः न्या लानाः मी यंकि। तर छगू खँ लुमंका ति, छं थन न्हिं छकः जक न्या लाये ज्यू। यदि जिं धइथें मयासें न्या लात धाःसा छन्त तःधंगु आपत वइ। थुलि धाये धुंकाः लाखाय् नं तसकं बलं छत्तु बँय् प्यंकल। वं प्यंकूगुलिं भुखाय् ब्वःगु थें च्वनाः बँ खात। वं प्यंकूगु थाय् स्वये लुखा थें च्वंक छप्वाः खनेदत। व हे प्वालं लाखाय् दुहां वनाः व अदृश्य जुल। व जक प्वालय् दुहां वनी खतं उबलय् हानं न्हापा गथे खः अथे हे बँ माथं वनाः प्वाः मन्त। बुरा अज्याःगु दृश्य खनाः औचायाः स्वयाच्वन। पलख जाय्‌काः वं लाखाय् नं धाःथें थःगु जालय् क्यंपिं न्यात ज्वनाः जुजुया लाय्‌कुलिइ वनाः जुजुयात उपहार ब्यू वन। ताल ताल इपिं न्यात खनाः जुजु लय्‌ताल। अले प्रधानमन्त्रीत सःताः थौं बेलि यायेत थ्व हे न्याया घासा दय्‌कि धकाः उजं बिल। अले जुजुं छम्ह न्याया 400-400 ल्याखं ध्यबा बियाः छ्व धकाः नं उजं जुल। छम्ह न्याया 400-400 ल्याखं ध्यबा दुगुलिं बुरा तसकं लय्‌लय्‌तायाः छेँय् वन। प्रधानमन्त्रीं थौं जुजुया बेलियात न्या तरकारी दय्‌केत सुवाःयात उजं बिल। सुवालं न्या तरकारी दय्‌कल। कराइलय् न्यासित न्या पुइकूबलय् अन छगू औचाय्‌पुगु घटना जुल। व छु धाःसां सुवालं कराइलय् च्वंगु न्या पुइकूबलय् अन छगू कथंया तःसःगु सः पिहां वयाः अन च्वंगु अंगः भूबाल। अले व भूबाःगु अंगलं छम्ह बांलाःम्ह ल्यासे पिहां वल। थुबलय् वं थःगु न्हाय्‌पनय् च्वंगु तिसा फिरफिर संक संकं न्या सीत्यंगु कराइलय् लिक्क वनाः न्यातय्‌त धाल, "ए न्यात, छिमिसं थःथःपिनिगु ज्या याना वइगु दु ला?" थथे धाधां वं थःम्हं ज्वनावःगु कथिं न्यातय्‌गु छेनय् त्वाक त्वाक दाल। वया खँ न्यनाः न्यातय्‌सं धाल, "जिमिसं यायेमाःगु ज्याखँ यानागु दु। यदि छ थनं लिहां वन धाःसा जिपिं नं लिहां वने। यदि छं त्याग यात धाःसा जिमिसं नं त्याग याये।" न्यातय्‌गु थज्याःगु खँ न्यनाः व ल्यासेम्हं न्यात कालातःगु कराइ मिं फारपुइकाबिल। कराइलय् च्वंपिं न्यात दक्व मिं कुतुं वन। थुलि याये धुंकाः ल्यासेम्ह न्हाचः गनं पिहां वःगु खः, व हे अंगः भूबाः थासं दुहां वन। व जक दुहां वनेवं न्हाचः गथे खः अथे हे जुल। अज्याःगु घटना खनाः सुवाः जुजुथाय् वनाः अन जूगु दक्व खँ कन। सुवाःयागु खँ न्यनाः जुजुं न्या हःम्ह बुरायात सःतके छ्वत, नापं अज्याःपिं न्या ज्वनाः वा धकाः धाय्‌के छ्वत। बुराम्ह माझिं थःत लाखाय् नं धया थकूगु थें न्हिं छकः जक पुखुलिइ वनाः न्या लाना हयाः जुजुयात बीहल। जुजुं नं सुवां नं धाःथें न्या कराइलय् सीबलय् जुइगु घटना स्वयेत थः हे सुवाः न्ह्यःने च्वनाः कराइलय् तयाः न्या सीत स्वयेत पियाच्वन जुजु। सुवालं न्हापा थें हे कराइलय् च्वंगु न्या पुइकूबलय् न्हापा थें तसकं सः वल, अले अंगः भूबाल। तर न्हापा थें भूबाःगु अंगलं ल्यासेम्ह मनू पिहां मवः। तर थुगुसी धाःसा ह्यग्वां थें हाकुसे च्वंम्ह मनू छम्ह पिहां वल। वं नं न्हापायाम्ह ल्यासेम्हं थें हे न्यातय्‌त छिमिसं थःपिनिगु ज्याखँ यानागु दु ला धकाः न्यन। न्यने धुंकाः वं नं न्या दुगु कराइ मिं भ्वपुकाः व भूबाःगु अंगलय् दुहां वन, अले अंगः न्हापा थें छुं हे मजुल। अज्याःगु घटना थःगु मिखाया न्ह्यःने जूगु खंगुलिं जुजुं पक्का नं थ्व न्यातय्‌के अज्याःगु छुं शक्ति दु जुइमाः धकाः मतिइ लुइकल। अले व हे बुराम्ह माझियात सःतके छ्वल। अले न्यात गनं लाना हइगु जितः क्यनाब्यु धकाः धाल। बुराम्ह माझिं जुजुयात न्या लाइगु पुखू क्यनेत ब्वना यंकल। जुजुया ल्यूल्यू वया भारदारत नं वन। वंवं इपिं पुखुलिइ थ्यन। अन थ्यंकाः जुजुं थःनाप वःपिं भारदारतय्‌त लाय्‌कुलिइ लिछ्वल। जुजुं व पुखुलिइ छुं रहस्यमय शक्ति दु धइगु अनुमान यात। भारदारत लाय्‌कुलिइ वने धुंकाः जुजुं अन च्वंगु पहाडया च्वय् थाहां वन। पहाडया च्वकाय् थ्यने धुंकाः अनं क्वहां वःबलय् वं छकः तसकं बांलाःगु दरबार खन। अपाय्‌सकं बांलाःगु दरबारय् सुं न सुं अवश्य दयेमाः धकाः मतिइ लुइकाः व दरबारया न्ह्यःने वन। दरबार लिक्क वनाः स्वःवंबलय् वं हाकुगु सिंगमरमर ल्वहंतं दय्कातःगु, प्यखें प्वाल प्वाल थीगु इस्पात पातां त्वपुयाः तय्कातःगु दरबार छगू खन। जुजुं दरबारया मू लुखा घारघार यात, तर सुनां हे खापा खं मवः। सुं हे मवःगुलिं जुजुं थःम्हं हे खापा चाय्काः दुने दुहां वनाः स्वःबलय् अन च्वंगु दक्व क्वथाय् थीथी समाजुलं जाय्क जाय्क तयातःगु व क्वथा तसकं हे बांलाक छाय्पियातःगु खन। तर मनूत धाःसा गनं हे खने मदु। जुजु अन दरबारया क्वथाय् वंबलय् वं अन नम्बरी लुँयाम्ह सिंहयागु म्हुतुं लः हायाच्वंगु खन। जुजुं दरबारया कुंकुलांमय् न्यंकं चाःहिलाः स्वयाः त्यानु चायाः छथाय् झासु लनेत फय्तुल। थुबलय् वया न्हाय्पनय् सुं छम्हय्सिगु कर्णाचायापुगु सः ताल। अन सुनानं “हे भगवान, जितः पलख सुख बियाः थुलिमछि दुःख बियातल, बरु जितः आः हे स्याना छ्वःसां ज्यू नि” धाःगु ताल। मनूया सः वःपाखे छकू क्वथाय् तीजक धकिं चीकाः स्वःबलय् बुट्टा दुगु रेशमयागु लं फिनाः सिंहासनय् च्वनाच्वंम्ह छम्ह बांलासे च्वंम्ह ल्याय्म्ह खन। व ल्याय्म्हयागु ख्वाः तसकं माया वनीपुसे च्वं, तर दुःखी खने दु। जुजु वयागु न्ह्यःने वनाः ज्वजलपा यात। जुजु खनाः ल्याय्म्हं थःगु छ्यं क्वछुकाः धाल, “भाजु, जिं छितः तःधंगु ग्वाहालि यायेमाःगु खः, तर छगू कारणं यानाः थुबलय् जिके छुं यायेगु तागत मदु।” छु कारणं थःके तागत मदु धकाः न्यंबलय् व ल्याय्म्हयागु बाम्ह म्ह हाकुगु सिंगमरमरयागु ल्वहंयागु जुयाच्वन। थुलि जुइ धुंकाः ल्याय्म्हं थःगु खँ कना हल, “हे महाराज, न्हापा जि हाकुगु द्वीप नांगु छगू द्वीपया जुजु खः। जि छम्ह बांलासे च्वंम्ह रानी दु, तर व बोक्सी जुयाच्वन। थ्व खँ जिं न्हापा मस्यू, लिपा छम्ह हब्सी नाप वया यःत्यः जुल। लिपा थ्व खँ जिं सियाः व हब्सीत स्यायेत्यनाबलय् जिमि बोक्सी रानी वया ल्यवःयात स्याइ धकाः वं जितः बाम्ह हाकुगु सिंगमरमरयागु ल्वहं यानाबिल। अथे जूसां जिं व हब्सीत घाःपाः यानाबिया। जिं अथे यानाबियागुलिं जिमि बोक्सी रानी वया ल्यवःयात छगू आरामपूर्वक क्वथाय् तयातल। व न्हिं न्हिं अन वनाः नापलाः वनी। वया जि खनाः तं पिहां वयाः वयागु बोक्सीया बलं जिगु देशयात मरुभूमि यानाः अन च्वंपिं दक्व मनूतय्त न्या यानाबिल। अथे न्या जूपिं मनूत मध्ये मुसुमात दक्व तुयुपिं न्या, फारसीत दक्व ह्याउँपिं न्या, क्रिस्तानत दक्व वाउँपिं न्या, अले यहूदीत दक्व म्हासुपिं न्या जुल। थुलि यानाः मगानाः व जिमि बोक्सी रानी न्हिं न्हिं द्वहंयागु छेंगूयागु कोर्रा ज्वनाः वयाः जितः न्हिं न्हिं 100 थु कोर्रां दायावनी। थुलि याये धुंकाः वं जितः दुगुचिया छेंगुतिं भुनातःगु द्वसलं न्यय्कावनी।” ल्याय्म्हयागु खँ न्यनाः जुजुं “व छिमि बोक्सी रानी व वया ल्यवः गन दु?” धकाः न्यन। ल्याय्म्हं थःत न्हिं न्हिं कोर्रां दाये धुंकाः व वया ल्यवः नाप ख्वबिया दरबार नांगु दरबारय् वनी धकाः धाल। वया ल्यवः नं अन हे दु जुइमाः धकाः कन। वयागु अज्याःगु दुःखदाइपुगु खँ न्यनाः जुजुं थःगु परिचय बिल। अले थःम्हं वयात उद्धार यायेगु बिचाः यानाः जुजु उखुन्हु चान्हय् न्ह्यः मवय्कूसे चच्छि जागराम च्वन। कन्हय् सुथय् जुइकथं जुजु थःगु जुजु पोशाक त्वःताः भेष हिलाः मेगु हे वसः फिनाः व ख्वबिया दरबारपाखे स्वयाः वन। जुजु दरबारय् वन। जुजुं दरबार दुने त्वइसे च्वंगु मैनबत्ती च्याकातःगु व तसकं ह्वासा ह्वासा नस्वाः वःगु वस्तुत तयातःगु छकू क्वथा खन। व क्वथाय् च्वंगु खाताय् व बोक्सी रानीया ल्यवः हब्सी याउँक द्यनाच्वंगु खन। जुजुं थ्व खनेकथं तीजक वनाः वं हब्सीयात स्यानाबिल। स्याये धुंकाः लुतुलुयाः वयात अन नापं च्वंगु छगः तुंथिइ कुर्काबिल। थुलि याये धुंकाः जुजु व हे हब्सीया वसः फिनाः व थें च्वंक व हे खाताय् ग्वारा तुलाच्वन। थुबलय् बोक्सी रानी थः भाःतयात 100 थु कोर्रां दायाः दुगुचिया छेंगुतिं भुंकाः द्वसलं फाय्काः थः ल्यवः च्वनाच्वंगु क्वथाय् वल। क्वथाय् वय्कथं व ख्वल। वयागु ख्वःसः ताःगुलिं जुजुं न्हिलं चाम्ह थें यानाः धाल, “तागत धइगु द्यःके बाहेक मेपिन्के सुके नं दइ मखु।” न्हापा घाःपाः जूम्ह थः ल्यवलं गबलें खँ मल्हाःम्ह थौं खँ ल्हाना हःगु ताःगुलिं व बोक्सी रानीं न्यन, “छिसं जितः छल यानाच्वनागु कि धात्थें छं हे खँ ल्हाना हयागु खः?” बोक्सी रानीया खँ न्यनाः जुजु हब्सी थें च्वंक सः पिकयाः धाल, “खः खः, जिं हे खँ ल्हानाच्वनागु खः, छल यानागु मखु। बरु छं न्हिं न्हिं छिमि भाःतयात कोर्रां दाइबलय् व स्यानाः हालीगु सः जिथाय् थ्यंक ताये दइगुलिं जिं न्यनाच्वने मफु। बरु छं वयात न्हापा थें याना ब्यूसा जि नं सने मज्यूगु म्ह न्हापा थें सने जुया वइ। जिं खँ मल्हासे च्वनाच्वनागु कारण थ्व हे खः।” जुजुया खँ थः ल्यवःयागु हे खः धइगु वं मतिइ तयाः वं दरबारं पिने वनाः छगः थलय् लः तयाः थःगु बोक्सी मन्त्रं लः ग्वारा ग्वारा दाय्कल। अले व हे लः यंकाः थः भाःतया म्हय् हाहाः यानाबिल। वइगु म्हय् लः लाय्कथं व ल्याय्म्ह न्हापा गथे खः अथे हे स्वस्थ जुल। थुलि याये धुंकाः व बोक्सी रानीं वइ भाःतयात थःगु ज्यानया माया दुसा थनं तुरुन्त मेथाय् बिस्युं हुँ धकाः धाल। वइगु थज्याःगु खँ न्यनाः व ल्याय्म्ह अनं तुरुन्त छथाय् बिस्युं वनाः सुइपिलाच्वन। वं थःयात रक्षा याइम्ह जुजुयात नापलायेगु वया इच्छा दनि। बोक्सी रानी जुजु च्वनाच्वंगु क्वथाय् वनाः थः ल्यवःयात धाल, “आः छि दंसां जिल, जिं छिसं धाःथें याना वये धुन।” जुजुं अझ नं हब्सीया सः वय्काः धाल, “हे लानि, अझ नं छं छगू ज्या याये ल्यं दनि।” “व छु ज्या ले?” जुजुं धाल, “मेगु छुं मखु, छं न्हापा मरुभूमि यानाब्यूगु छिमि भाःतया देश व अन च्वंपिं मनूतय्त न्या यानाब्यूपिं दक्वसित आः न्हापा थें मनू यानाब्यु। छाय्धाःसा जि दना वये मफुगु कारण धइगु हे छं न्या यानाब्यूपिं मनूतय्गु श्रापं हे खः। छ छं थुलि ज्या यानाबिल धाःसा जि आः हे छंगु ल्हाः ज्वनाः दना वये फइ। थःगु ज्यान स्वयाः नं यःम्ह थः ल्यवलं अथे धाःगुलिं बोक्सी रानी तुरुन्त लः दाय्काः थःगु बोक्सी मन्त्रया बलं लखं हाहाः यानाः थः भाःतया राज्य व अन च्वंपिं मनूतय्त न्हापा गथे खः अथे हे यानाबिल। वं उलि याना वये धुंकाः व थः ल्यवः धकाः च्वंम्ह जुजुथाय् वनाः धाल, का, आः छि दंसां जिल, जिं छिसं धाःथें याना वये धुन। बोक्सी रानीया थुलि खँ न्यने धुंकाः जुजुं म्वाइ वने फुक्क खँ ल्हानाः वयात थः लिक्क सःतल। थः लिक्क वःम्ह बोक्सी रानीत कुचा कुचा यानाः स्यानाबिल। थुलि याये धुंकाः जुजु व हे ल्याय्म्हथाय् वनाः धाल, आः छ ग्याकाच्वने म्वाःल। छं शत्रु रानी व वया ल्यवःयात जिं थ्व संसारं बिदा बिया छ्वये धुन। थुलि धाये धुंकाः जुजुं व ल्याय्म्हत थःगु हे देशय् यंकाः वयात धर्मपुत्र यानाः लहिनातल। व जुजुं उम्ह दुःख सियाच्वंम्ह ल्याय्म्हत वइगु कष्टं मुक्त यानाबी फुगु धइगु हे व हे बुराम्ह माझिया कारणं खः धइगु थुइकल। अले जुजुं व बुराम्ह माझियात सःतके छ्वयाः वयात यक्व धन सम्पत्ति बकस बिया छ्वल। उबलय् निसें व बुराम्ह माझी सुखपूर्वक न्हिछ्यानाच्वन। बाखं क्वचाल।